नज़म जा सिलसिला शुरू खां वठी हलन पिया शाइरी जा। हाणे असां नसर जी तरफ़ अचूं था ऐं नसर में असां वटि तमामु बहितरीनु लिखारी मौजूदु आहे। असांजो ज़िले राब्ता सेक्रेटरी मोहतरम आज़म भट्टी खे गुज़ारिश आहे त हू पंहिंजो अॼोकी निशिस्त जे हवाले सां जेका नसरी खणी आया आहिनि उहो पेश कनि। उनवान आहे सिंधी ऐं उर्दू जो यगानो शाइर फज़ुल मोहम्मद मातम। थी सघे खोड़ सारनि दोस्तनि ॿुधो हुजे। फज़ुल मोहम्मद मातम। सिंध जी सरज़मीन खे इहो एज़ाज़ हासिल आहे त हिते 100 सालनि खां वठी केतिरनि अदीबनि ऐं शाइरनि सिंधी ज़बान सां गॾोगॾु उर्दू, अरबी, फ़ारसी, गुजराती ऐं ॿियनि ॿोलियुनि में नसर ऐं नज़म ते तबाह आज़माई कई। जीअं सिंधी ज़बान जे काफ़ी शाइरनि उर्दू समेत ॿियनि ॿोलियुनि में पंहिंजी कलम जी सघ खे मञायो, ईअं उर्दू जे बि केतिरनि शाइरनि सिंधी ॿोली में दात जा ॾिया जरकाया। उन्हनि मां फज़ुल मोहम्मद मातम बि हिकु आहे। हाजी फज़ुल मोहम्मद अब्बासी ख़ानदान मां हो ऐं संदसि तख़ल्लुफ़ मातम हो। संदसि ख़ानदान हैदराबाद जे टंडे माही माहण वारे इलाइक़े में अची आबाद थियो, जिते फज़ुल मोहम्मद मातम 1815 मुताबिक़ 1230 हिजरी धारे पैदा थियो। संदसि वालिद जो नालो मोहम्मद ख़ान ऐं वालदा जो नालो राज बाई हो। तालपुरनि जे दौर में हैदराबाद बहितरीन फ़ारसी तइलीम जो मरकज़ हो। उन वक़्त जी मकतबी तइलीम खां सवाइ सानवी सतह जी मयारी फ़ारसी तइलीम हासिल कयाई ऐं गॾोगॾु तिब जी बि तइलीम वरिताई। कंहिं तिब जे हवाले सां सुठी महारत हुई, जंहिंखे हुन पंहिंजो पेशो बनाईंदे कोठड़ी में हिकबत बि कई त वरी अदबी सरगर्मियुनि में हिसो बि वरिताई। हू पंहिंजे वॾनि खां वठी मीरनि जो मुलाज़िम हो। मयाणी वारी लड़ाई खां पोइ हीउ बि मीर साहबनि सां गॾिजी कलकत्ते में वञी क़ैद थियो हो। फज़ुल मोहम्मद मातम मीर फ़ौजदार ख़ान जे ख़ासि ख़िदमतगारनि मां हो ऐं बंगाल में संदसि ख़िदमत में पेश रहियो। शायदि बंगाल में ई तिब जो घणो मुतालो कयाई ऐं वापसि सिंध मोटण खां पोइ बाक़ाइदे हिकमत जो पेशो अख़्तियार कयाई। खेसि सिंधी, उर्दू, फ़ारसी ऐं अरबी ज़बाननि ते मुकमल उबूर हासिल हो। हू हरमैन शरीफ़ जी ज़ियारत खां मुशरफ़ थियो, जंहिंजी ॿीहर ज़ियारत जी ख़्वाहिश ज़ाहिर कंदे चवे थो त ए धणी ॾेखार बाने खे वरी मुल्क हबीब, ए धणी ॾेखार बाने खे वरी मुल्क हबीब, जो हबीब ख़ास तुंहिंजो आहे ख़ातमुल अंबिया। फज़ुल मोहम्मद मातम जी हयाती जो घणो अरसो टंडे मोहम्मद ख़ान हैदराबाद ऐं उनजी पस गर्दाई में गुज़रियो। मूंखे यादि थो पवे त शायदि मूं घणो वक़्तु अॻे कंहिं किताब या रिसाले में पढ़ियो हो त टंडे मोहम्मद ख़ान में रिहाइश दौरान शाहवाणी टालपुर ख़ानदान जो हिज़ाइनस मीर अला बख्श ख़ान टालपुर संदसि वज़ीर फ़ौज मुक़ररु कयो हो, पर इहो हवालो घणी खोटां बाद बि हथ अची न सघियो आहे। हू हैदराबाद जे वेझो टंडे नूर मोहम्मद में बि रहियो ऐं पोइ हटड़ी शहर में वञी रहियो ऐं उते ई 1894 मुताबिक़ 1312 हिजरी धारे वफ़ात कयाई। किन मौक़िक़नि 1894 लिखियो आहे, किन मौक़िक़नि 1895 लिखियो आहे। डॉक्टर नबी बख्श बलोच जेका जो दीवान फेड़ियो आहे, उन 1894 ॾिनो आहे। हटड़ी में भट्टी ज़ात जी हिकु पर्दा नशीन औरत सां हिन जो नींहुं लॻी वियो, मगर हिननि जी शादी थी न सघी। घणनि ई पढ़ियल लिखियल ऐं मुताले सां चाह रखंदड़ माण्हुनि जो ख़्यालु आहे त फज़ुल मातम सॼी उमिरि कुंवारो रहियो, पर डॉक्टर नबी बख्श बलोच दीवान मातम जे माग में लिखे थो त संदसि शादी पंहिंजे ई ख़ानदान में माई मकुल सां थी, जंहिंजो जनमु मके मुकरमा में थियो हो ऐं उन निस्बत सां ई संदसि नालो मकल यानी मके जी रखियो वियो हो। उन औरत जी वफ़ात बाद फज़ुल मोहम्मद मातम घणो अरसो अकेलाई में गुज़ारियो ऐं पोइ पंहिंजी दिलि जी दुनिया आबाद करण लाइ आशियाना ॻोल्हींदो रहियो। हू हैदराबाद जी पस गिरदाई वारनि इलाइक़नि में घणो रहियो, पर हैदराबाद संदसि मुस्तक़िल मस्कन बि रहियो। तंहिं करे पाण खे हैदराबादी बि सॾायाई, जंहिंजो ज़िक्र हू हीअं थो करे, फतेहबागी ते नफ़र पूरी हैं बल्कि सिंध में भी हैदराबादी है हम। फतेहबाग टंडो मोहम्मद ख़ान ज़िलो ऐं नफ़रपुर टंडो अलायार ज़िलो सिंध जा क़दीम तारीख़ी माग आहिनि। मुमकिन आहे त फज़ुल मोहम्मद मातम उन्हनि मागनि तां भेरो भॻो बि हुजे।
हिन हैदराबाद में शादी जो इरादो कयो, केतिरा ई हथ पेर हयाईं, पर संदसि रिश्तो तय थी न सघियो। बाद में कोटड़ी में लोहार कबीले मां शादी कयाईं। उन ॿी शादी मां पीरी में अब्दुल अली ऐं अबू तालिब नाले ॿिनि पुटनि जो औलाद थियसि, जंहिंमां संदसि वॾो पुटु अब्दुल अली उनजो फर्ज़ंद फज़ल महमद टंडे महमद खान में ई रहियो। हिन वक़्त ताईं संदसि उन वाक़ियात जो को ॾस पतो न मिली सघियो आहे। फज़ल महमद मातम मीर अब्दुल हुसैन सांगी खां उमिरि में वॾो हूंदे बि सांगी ऐं संदसि हमअसर अदीबनि शाइरनि सां सोबत में रहियो, जेके साणसि भोग चर्चा बि कंदा हुआ। मीर अब्दुल हुसैन सांगी मातम सां शादी ऐं औलाद बाबति चर्चो कंदे चयो त दख़्तर सां कयो मातम निकाह जल्द थींदो, हू बि औलादी अदा। मातम उनजो जवाबु हीअं ॾिनो त शेर मुंहिंजो मूं संदो औलाद आहे, शेर मुंहिंजो मूं संदो औलाद आ, छो न आहियां आऊं औलादी अदा। हिन मातम में आले अबा में पंहिंजो तखलुफ़ी मातम अख़्तियार कयो। संदसि कलाम अफ़ना अशर जी मदह सां भरियल आहे, मगर संदसि कलाम में पीरां पीर जी तारीफ़ में बि शेर मिलनि था। आयूं मुरीद असीं पीर जान दस्तगीर जा, सुल्तान हर कह व मह बरनाव पीर जा, जंहिं साला जो बहर मां ॿेड़ो ॿुॾल कढियो, तंहिं शाह ताजदार करामत शरीर जा। फज़ल महमद मातम पंहिंजे दौर जो बुलंद पाया शाइर थी गुज़रियो। उन दौर में केतिरनि ई शाइरनि हिन जे कलाम जी तारीफ़ कई त वरी संदसि गज़लनि खे मुतासिर थी जवाबी गज़ल बि लिखिया। खेसि पंहिंजे गज़लनि ते गज़ल लिखण जी दावत पिणु ॾिनऊं, जिन में सांगी, गदा, मुर्तज़ाई ऐं हामिन जा नाला क़ाबिल ज़िक्र आहिनि। मिसाल तौरु सांगी चवे थो, आह बा फज़ल महमद शेर मातम जो मिठो, दिल संदसि आहे गमे आले अबा में दाग़दार। वाह मातम बेगुमान शीरीन फुखन, शायरी खुश हैदराबादी अदा। फंदम मोहब मोमिन मियो मातम आहे फुखन, संज शाइर बजाज़ू तराज़ी। गदा चयो त मातम अदा गदा जे सिवा कंहिंजी छा मजाल, मातम अदा गदा जे सिवा कंहिंजी छा मजाल, इन शेर जे जवाब जो मैदान फिर करे। मुर्तज़ाई लिखो, शोरा में मुर्तज़ाई ॾिसां जे करे निगाह, मज़मून वार सिंध में मातम सां न आहे मत। आहे मातम संदो कलाम मली, आहे मातम संदो कलाम मली, अॻु बि दर रेज़ सारो दफ़्तर होसि। फज़ल महमद मातम पंहिंजे दौर जे चोटी जे शाइरनि मां हिकु तोड़े जो हू। सांगी खां उमिरि में वॾो, मगर संदसि शुमार सांगी जे दौर जे शाइरनि में थिए थो, छाकाणि जो सिंधी शाइरी में शाइरनि जे वक़्त जी दर्जा बंदी बि थींदी रही आहे। सो अब्दुल हुसैन सांगी जो दौर बि सिंधी शाइरी जो अहम हैसियत ऐं अहमियत जो हामिल हो। मातम जे कलाम जी पंहिंजी इनफरादत आहे। तारीख़ जा वर्क ॿुधाइनि था त जेतोणीकि वक़्त जे मुरवज रुझाननि जो असरु हुन जे कलाम ते छायल रहियो आहे, मगर संदसि अंदाज़े बयां वणंदड़ ऐं प्यारो रहियो। हुन जे जज़्बनि एहसासनि में रंगीनी, तख़युल में बुलंदी, तबह में लुताफ़त ऐं रवानी रही। हिन खे शाइरी जी ॾात मिलियल हुई, जंहिं करे हिन गज़ल जे गुलिस्तान में हिकु नओं रंग ऐं निज़ारो पैदा कयो। फज़ल महमद मातम जी उर्दू शाइरी ते मुश्तमिल दीवान मातम डॉक्टर नबी बख्श बलोच जी तसही सां 1990 में सिंधी अदबी बोर्ड जामशोरे पारां छपजी पधिरो थियो। दीवान मातम अलफ़ बेवार रदीफ़नि सां लिखियलु आहे, जंहिंमें कुल 219 गज़ल शामिल आहिनि, जेको दीवान फज़ल महमद मातम 1894 ईस्वी मुताबिक़ 1294 हिजरी में लिखी पूरो कयो, जेको इंतिहाई ख़फ़्ता हालत में डॉक्टर नबी बख्श बलोच जे हथ लॻो, जंहिंखे सूदे संवारे बलोच साहब उहो दीवान तसही सां तरतीब ॾेई सिंधी अदबी बोर्ड पारां छपराए पधिरो कयो। न त फज़ल महमद मातम जी शाइरी बि सिंध जे ॿियनि अनेक शाइरनि जियां अणलभ हुजे आहे। दीवान मातम जो कलमी नुस्ख़ो डॉक्टर नबी बख्श बलोच खे मिर्ज़ा असद बेग खां मिलियो। मिर्ज़ा साहब ॿुधायो त हीउ कलमी नुस्ख़ो टंडे केसर जे शाइर हाजी हकीर खे हटड़ी मां मिलियो हो, जिते मातम जी वफ़ात थी। मूंखे इश्तियाक इहो आहे त एॾे वॾे ऐं आला पाए जो शाइर ज़िंदगी जो हिकु वॾो अरसो टंडे मोहम्मद ख़ान शहर में राइश पज़ीर हो। उन करे संदसि ज़िंदगी, फ़न, शख़्सियत बाबति रंडा रोड़ण जी कोशिशि कयमि।
या नंढड़ी कोशिश केतिरे क़दुरु लाभाइती साबित थिए थी, इहो फ़ैसिलो पढ़ंदड़ ई कंदा। मातम जी साईं उर्दू ऐं सिंधी शाइरी बि आहे, पर सिर्फ़ु हिकिड़ो सिंधी जो गज़ल आहे जेको मां हवाले तौरु ॿुधायां थो। वरी आयो बहार बाग़ आरा, वरी आयो बहार बाग़ आरा, वरी थिया ज़ख़्म मुंहिंजे दिलि जा आला। दुबारा ॾीम साकी सागर में, बहारी में खपे नशो दोबाला। ठहे ई कीन थो महबूब मूंसां, हज़ारे थो कयां हीला हवाला। वहनि था चश्मे चश्मनि खां मुंहिंजे, बजाए आब हाणे रत जा नाला। लिखां बाला बुलंदनि जा गे औसाफ़, फलकान थी ज़मीन शेर बाला। गदा आहे असांजो दोस्त दिलबर, गदा खे ख़ुशि रखे बारी ताला। गम व रंज व दरीक दर्द व मातम, मोहबन जा रखिया महबूब नाला। संभाले विख विझज मातम मोहब्बत में, न मैदान मोहब्बत बेते खाला। मातम जी शाइरी जो खोड़ सारा मूं हवाला बि ॾिना आहिनि ऐं पोयां उन में रेफरेंसिस बि आहिनि, ऐं उमेदु आहे त तव्हांजी इफ़्लाही नज़र जेका आहे मुंहिंजे हिन मज़मून खे अञा वधीक चार चढ़ंदी।